कि पवन भैया के भी एक फिल्म शूटिंग होके रख दिया बा। वो फिल्म बहुत जल्द रहेगा, सबके देखे के मिली। टेलर टेलर देखे के मिली। फिल्म तो बहुत बात कर लेते हैं संघर्ष 2 के। तो संघर्ष 2 के लागत बा रउआ सबके बतला दी कि 4 से 5 करोड़ के ये फिल्म में लागिया लोग के। नमस्कार प्रणाम। तो रउआ सबके बतला दी कि आज तारीख है 31 जुलाई। जी हाँ, आज के दिन छोड़ के रउआ सब 25 दिन में भोजपुरी इंडस्ट्री में बहुत बड़ा धमाका होके वाला बा। जी हाँ, रउआ सब सच सुन रहा बानी। काहे कि ऐसा मूवी फिल्म भोजपुरी में कभी ना आयल रहे। तो रउआ सब 25 दिन के बाद अपना भोजपुरी इंडस्ट्री में बहुत बड़ा धमाका होके वाला बा। उ रउआ सबके बतला दी वो धमाका करे वाला बा ना अपने के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव जी। जी हाँ, अब रउआ सब सोचत हो कि खेसारी लाल के ऊपर वीडियो काहे बनता। तो देखी भोजपुरी के बड़ा करे के बा ना अपन खुद के बड़ा होके के बा। भोजपुरी के ऐसा बड़ा एगो फिल्म आ रहा बा जेकर नाम बा संघर्ष 2। जी हाँ, देखी पवन भैया के भी एक फिल्म शूटिंग होके रख दिया बा। वो फिल्म बहुत जल्द रहेगा, सबके देखे के मिली। टेलर टेलर देखे के मिली। फिल्म तो बहुत लेट बा भैया। काहे कि जौन आधार पर फिल्म बनल बा वही आधारित वही समय पर फिल्म रिलीज कर जाई। तो अभी हम बात कर लेते हैं संघर्ष 2 के। तो संघर्ष 2 के लागत बा रउआ सबके बतला दी कि 4 से 5 करोड़ के ये फिल्म में लागत लागल बा। अब रउआ सब सोच सकता नहीं कि भोजपुरी में इतना बड़ा फिल्म बन गई तो एकर इनकम यानी कम्युनिटी बेनिफिट में आई कि नहीं। तो जरूर आई भैया। काहे कि फिल्म दहला दे वाला बॉन्डर फिल्म बा। रउआ सबसे रिक्वेस्ट रही कि जाके फिल्म के देखें खेसारी लाल यादव जी के। 25 अगस्त के फिल्म लागे वाला बा। रउआ सब के नजदीकी सिनेमा घर में जरूर लगी। तो रउआ सब जाके जरूर देखे फिल्म के। काहे कि भोजपुरी के अपने बहुत बड़ा लेवल के फिल्म होके वाला बा ना। बढ़ले भाई बहुत अच्छा मूवी बनल बा जौना के नाम बा संघर्ष 2। संघर्ष देख लो। लेकिन संघर्ष 2 बहुत हाई लेवल के बहुत बड़ा बजट के फिल्म बनल बा। रउआ सबके बता दी कि खेसारी लाल यादव जी के डायरेक्टर जौन बानी पराग पाटिल जी, उनकर फिल्म ही बनल बा संघर्ष 2। गजब के धमकदार। रउआ सब टेलर देख ले। बहुत अच्छा रिस्पांस टेलर के टीजर के दोनों के मिलल। और फिल्म के उतने अच्छा अगर रिस्पांस मिल जाता तो बहुत ज्यादा उत्साह बढ़ी सभी कलाकार या डायरेक्टर या प्रोड्यूसर के। तो एहू से अच्छा फिल्म बनी अपन हमनी के भोजपुरी में। तो प्लीज रउआ सब जाके 25 अगस्त के जरूर फिल्म देखें। 25 अगस्त के अगर फुर्सत ना मिला तो कभी भी जाके जरूर अपने नजदीकी सिनेमा घर में ये फिल्म के जाके देखें। तो ये अपडेट रउआ सबको कैसा लागल और इंतजार बाकी ना खेसारी लाल यादव जी के फिल्म के कमेंट करके जरूर बतला। मिलत नहीं अगला वीडियो में। तब तक नमस्कार, लव यू ऑल।